जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के आज के हमर नया व्लॉग वीडियो मा। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। है सुबड़ी है। चाउर निवारा दी जा रहा। इति देख से। अब अतका ल ते निमारबे चाचा। हाँ। ना जी, अतका ल चाचा निमारही। हाँ। हमन अपन पुरता निमार देबो। तो अपन पुरता निमार। मुर्रा फोरबे? ये कैसे मुर्रा फोरही गा? फोर ना तो यार लेगा। खाबो हमू मन। हमू मन खाबो। ए दे चिया, चिया, चिया करे। कुरु कुरु चरात हे। कुरु कुरु। अरे तोर लाडो फेर चालू कर, लाडो गाड़ी। हमार समझ में नहीं तो रहे गो, चिया के। मम्मी रखे हे। गुगली हो, गुगली। गुगली हरी, बुगली नहीं, गुगली। आज संडे त एदे अब पोहा बनावत हे, भूख लगत हे, इहाँ कहीं थी। अभी एकर सामान रेडी करत हे। टमाटर काटत हे। टमाटर काटत हे, प्याज अउ मिर्ची हो गई। मिर्ची कट गई। ये हरे जीरा, जीरा डाल दे। ये हरे मिर्ची, मिर्ची अउ प्याज। टमाटर ल भी डाल दे संगवारी हो, काहे कि प्याज अउ मिर्ची जरे असन होवत रहिस ना, त टमाटर ल भी डाल दे। सिंपल से बनाथन। ये दे, अबे थोड़ा देर एमे नमक डालना हे मोला। ए हो गे नमक, नमक डला गे। हल्दी। दे हल्दी। अले मिर्ची डाल दे, मिर्ची डाल। हम मिर्ची थोकन ज्यादा खाथन, त हरा वाला मिर्ची भी हे अउ पीसी वाला भी हे मिर्ची। दोनों भिगात हे ते पोहा ल संगवारी हो। ये दे, ज्यादा देर तक नहीं रखना चाहिए, एकदम पूरा भीग जथे या भात असन हो जथे। एला बस ना ये देख पानी हल्का से धो के निकाल देना चाहिए जल्दी से। कुछ रिहिस का जी? देख तो। ए संगवारी हो, लगभग एदे टमाटर भुंजा गे। अब डालही पोहा ला। निकाले नहीं हम। ये दे अब डालत हे पोहा ला। भीगे रिहिस मैं निकाल के। खरखरा गे। चल, अच्छा से मिला के छिटके ल धर ले, पूरा नीचे माढ़े ल धर ले। ज्यादा सारा नहीं भी संगवारी हो, एक थोड़ा सा बचे रिहिस हे, अउ एक बना डरे एक बार यहाँ। त इतना रिहिस ना, त इतने थोड़ा थोड़ा खा लेबो, नाश्ता टाइप बनात हवे दे। हमने फल्ली नहीं रिहिस, फल्ली नहीं डालना। हाँ, फल्ली नहीं रिहिस भाई, इसने बनात हवे फल्ली वाला, इसने बनात हवे। ये दे संगवारी हो, बन गे हमार मन के पोहा। सेम सेम चम्मच। अब खाबो। निकल गया वेला, ऐसे पकड़बो, ऐसे देखे दे। अब ऐसे खाबो निकाल के ना जी। ये दे संगवारी हो, अभीचे खाए ने पोहा, थोड़ा बर्तन वर्तन के साफ करत ले चाय रखे रहा खबड़ू। बोला नीरज, खा ले तो खबर खबर। बोला तक ना रुके रही यार, खाना है तो। खा। ये दे चाय बिस्किट दबात संगवारी हो, महू खाहूं भाई, ईज बस नहीं खात बिचारा अकेला न हो। ऐसे हम तहन बाद में मोला खबड़ी कही देथे। तेकर ले मैं ही बता देथों, महूँ खाहूँ। ये दे, मैं वीडियो चालू करे हूँ, मोबाइल ला पकड़े हूँ। ये तो ना जी, ए संगवारी हो, आज रहिस संडे अउ कुछ खास नहीं दिखिस ना जी, हमन मन के इसमें टाइम पास। चावल साफ करे हन, यहू करिस बेचारा, अपन पूर्ति ला करिस हवय। बहुत रोज रोज के करत रहेन, थोक थोक बताए न संगवारी हो, अब्बड़ कंकड़ हे, पत्थर हे, गोटी न जी, अब्बड़ रेती रेती असन। ये बात के खराब। बहुत ज्यादा। त यहू करे लागिस, आज घर म रहिस त कहूँ नहीं गेन हमन, सुताए भी हे ना, अभी तबीयत भी मोर ठीक नहीं हे ना। तबीयत ठीक होथे तब घूमथन, तब मजा आथे, है न जी? तबीयत तो ठीक नहीं है, कहाँ ले घूमबे? त अउ कुछ कही ना, का करे हन आज? कुछ नहीं करे। कुछ नहीं करे हन। एकदम मौसम खाली कैसे पीली। आप मन डहार? हमार डहार ठंड लगभग थोड़ा बहुत चालू हो चालू हो गया। अभी वो चला स्वेटर काचे आए हे तेन सुखाइस नहीं। हाँ, तो कर स्वेटर कचा है, वही दे। अउ का संगवारी हो, बस ये दे तभी आए हमन छत। ओ दे कना के बरी ल दिखा दे जी, बरी बनाए दीदी हा। दिखत हे, दिखत ना? दिखा दे जी। सामने से कहाँ जूम हो? वर्षा के मम्मी हे बनाए हे भाभी हे बरी। देख घूमत हे। अउ सबके कपड़ा लत्ता सुखाए निकले नहीं हे। देखो कल लइका मन हाथ का पतंग सतंग उड़ात हे। ए दीवन मेला जावत हे, छोटी मन हरे लालपुर के। अनु मन गे हे उहें एक मेला।